PPS ब्यासी दादू ताल के पीपल्स पार्टी उम्मीदवार बैरिस्टर पीर मुजीबुल हक चूंड मुहिम शुरू कर ॾिनी आहे। ॻोठ मुश्ताक जमाली पहुचण ते इरफान जमाली अलाए ॾिनो जमाली यूसी चेयरमैन सफदर पंवर ऐं ॿियनि संदसि जीए भुट्टो जीए बिलावल भुट्टो ज़रदारी जीए मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी पुरजोश नारनि सां शानदार इस्तक़बाल दौलत शनाइन सां कयो वियो। खेसि सिंध जी सूखड़ी टोपी अजरक ऐं पटको उठायो वियो। पीर मुजीबुल हक जलसे खे ख़िताब कंदे चयो त अवाम जे वोट जी ताक़त सां PP हुकूमत ठाहींदी। मुल्क जो नओं वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी हूंदो। मुख़ालिफ़ मुख़्तलिफ़ पार्टियूं मिटाईंदा रहंदा आहिनि पर पीपल्स पार्टी आॾो संदन दाल न ॻरंदी आहे। इन खां अॻु आजियाणो ॾींदे इरफान जमाली चयो त 8 फरवरी ते पीर मुजीबुल हक खे पूरी यूसी मां वरी लीड सां कामयाब कराईंदासीं। इंशाअल्लाह जीत जो निशान तीर जो निशान आहे। जीए बिलावल भुट्टो जीए पीर मज़हरुल हक जीए पीर मुजीबुल हक 8 जनवरी ते पीपल्स पार्टी उम्मीदवार खे कामयाब करे शहीद राणी जो कर्ज़ लाहींदासीं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।